रामा। जन्म दिये माता पिता प्रथम नमितो, गुरुर्देवता तुझ्या चरणासी आले आता, दाखवी आम्हा मोक्षाची सत्ता। आज 13 दन वेगे। वा। याडी आपणे माईती चलेगी। हाव। जास्त काय बोलावे? हा। गेदिनी हम मंगल महाराज सामू, हमारा सिद्ध सामू, हम काय साहब? हा? वडतो पकेरू, हा। एकांदी बोलगे, हमार शिंदखेडे वाळो बापू, रात भरेती आता छ, कोनी काई? हा। म तो हमार बळी ध्यान केरो तो वरोज चाले करन, पण चाले कोनी ने। तो बस वेगो, बस वेगो, कोनी रे? जेर गरज छ, जेर चालणो। अच्छा। जोतेती जोत जगा तो चाला। जोतेती जोत जगा तो चाला। मेरी अय्यो, जोतेती जोत जगाते चालो। वा। प्रेमेर गंगा वाहते चालो। प्रत्येक जलमेमा याडी बाप मळच, प्रत्येक जलमेमा याडी बाप मळच। वा। या सद्गुरु मळच जलमेमा हित करना, हित करना रामे भजना। प्रत्येक जन्मेमा याडी बाप मळच। पार्थ जगदीश चव्हाण, हमार ढोलक्या वाळेन 21 रुपया बहुमान दिनो, जेर बद्दल धन्यवाद छ भाव। देखा विचार करन, प्रत्येक जन्मेमा याडी बाप मळच। वा। सद्गुरु फक्त या जन्मेमा। शाबास। बाकी जन्मेमा? हा, मळे। मळेनी। बोले सारू लाड, दी भजन लगा महाराज, दी भजन लगा। वा। चाल रोजेर चाले तो। हा। हम हानु छेनी के बाती भजने सारू चिंतामणीन वटाड देणो। हा। आता तो 350 तेरवी खागो चिंतामणी। हा। 350। हा। एकंदी कोनी। वा। बस रातेन उठो कोनी भा। हा, बोल। तो मग बोलणो वसो काई छे। हा। चालरोच हमारा मंगल महाराज चाले तो। हा। भजन। वा। पण बळदावी तो वरी, गावडी काय वरी। बळद वियतो वर गावडी याडीच महाराज। शाबास। छनी। हा। हा? वा। पण अधिकार छेनी सवतार बेटान दूध पराव। वा। फक्त येच ज्ञान। हा। हमारी याडी कचनी रंडवा मार दुधेर लाज कोण रकाड। हा। मार दुधेर। हा। काय रकाडरोची? वा। मार दुधेर लाज कोण रकाड। हा, वा। अरे याडीन मालम छ। शाबास। हा, दूध भरेवाळो भरो। वा। मार छोरान म दूध पराई कस। हा। भरेवाळो? भर नाको। पण हम हमार छोरान दूध पराई, तम कोनी पराई या। हा। भरेवाळोच भरो, भरेवाळोच। भरो जय। बकरा वियतो वरा। जन्म मळिया, जन्म मळिया। वा। जन्मे पण मळिया पण सद्गुरु मळेनी। वा। कारण हमारो बापू महाराज को हवा। शाबास। सिंदखेडेवाळो। हा। अशे लोकून कु काई केणो जको मालम छ। हा। पाच वाचा को पाच वाचा। हा। तिसरी वाचा ताणू जाओ। हा। पाचवी ताणू मत जाओ, दी वाचा छोड दो ला। शाबास। तिसरी चले गे तरी जमगो। हा। तिसरी चले गे तरी जमगो। पण हम जारे कोनी। हा। हमार कना। हा। अनुर वाचा ताणू मत जाओ। शाबास। काई जावाचा हमार माई काई ताकद छू। हा। तिसरी वाचा फक्त ताबेर माई कर लो। वा। चालो आंग। शाबास। पण हम वो कररे कोनी। हा। भाटुदास गुरु केरो जरा बरा जाओ रे। वा भाई वा। सारू हित कर। वा। ये जन्मेर हित कर। मळेनी पुन्हा। हा। बळद वीस। हा। गावडी वीस। जरूर। किरकंडो वीस। वा। याडी मळीय, बाप मळीय, पण सद्गुरु मळा कोनी। वा, वा। पछ वोर सारू एक भजन देखा महाराज। हा। जमिये तो, ओ बाबू। लगो काई? कोण रे? काई वेगो, काई वेगो, काई वेगो रे नाम हरिरो।